च तरीके कु'न जे हन जिन्हां कन्नै असां पछाणी सकदे हन नम्रता दी भावना कन्नै घमंड दी भावना गी? जे तुसां घमंड कन्नै नम्रता दे बारे च सिखगे, तां तुसां उसगी अपने च पछाणना सिक्खी सकदे ओ, कन्नै तुसां उसगी दूजे लोकां च पछाणना बी सिक्खी सकदे ओ। मेरा यकीन करो, असां सारेआं च ओह् हुंदा ऐ, कन्नै उस तों कुत्थै ज्यादा जिन्ना असां सोचना पसंद करगे कि असां च है, पर असां इस पासै बधी सकदे आं। पैह्ली गल्ल, नम्र बंदेआं गी मदद मंगने च कोई परेशानी निं होंदी। ओह् गलांदे हन, "प्रभु, मदद करो।" कन्नै ओह् लोकां तो मदद मंगदे हन जिसलै उन्हां गी मदद दी लोड़ हुंदी ऐ। कुछ मार्गदर्शक अपने गी मुश्कल च पांदे हन, कि'यां कि ओह् कुसै होर गी कुछ निं करने दिंदे, कि'यां कि कोई बी कुसै कम्मै गी उन्ने खरे तरीके नै निं करी सकदा जिन्ना ओह् आपूं करी सकदे हन। सारा किश आपूं करने दी कोशश च ओह् आपूं गी बर्बाद करी लैंदे हन, कि'यां कि ओह् आश्वस्त हुंदे हन कि कोई बी ओह् कम्म उं'दे जिन्ना खरा निं करी सकदा। मिगी ना सिर्फ लोकां गी कम्म करने देना सिक्खना पेआ, बल्कि उन्हां गी उं'दे तरीके तो ओह् करने गी सिक्खना देना पेआ ऐ। शाऊल आखिरकार दाऊद गी गोलियत गी मारने आस्तै भेजने गी त्यार होई गेआ, पर पैह्लां उन्नी गलाया, "तुसां मेरा कवच पाई लो।" असां बी केई बारी अपने थल्ले कम्म करने आह्ले लोकां अल ओही करदे हन। असां गलांदे हन कि "में तुसां गी देआ दा तां हां एह् जिम्मेदारी, पर तुसां गी इसको मेरे तरीके ने करना होग।" दाऊद शाऊल दा कवच पाई के ओह् करने दे काबल निं होया, कि'यां कि प्रभु असां सारें गी कम्म करने दा थोह्ड़ा बक्खरा तरीका दिंदे हन। साकी रिजल्ट दे बारे च ज्यादा फिकर निं करनी चाहिदी। जे तुसां गी स्हेई फल मिले, तां तुसां गी हर छोटे कम्म आस्तै निर्देश देने दी लोड़ निं ऐ। लोकां गी जरा जेही अजादी देओ। में गलाया, लोकां गी अजादी देओ, उन्हां गी यकीन कराओ कि तुसां उन्हां पर यकीन करदे हन। आमीन। यूहन्ना साकी दसदा ऐ कि साढ़ा रुख एहो जेहा होना चाहिदा ऐ, "मेरे तो अलग होई के तुसां कुछ बी नेईं करी सकदे।" असां इक बेल दी डंडी दी तरह हन, साकी जिंदा रैह्ने आस्तै जरूरी हर चीज बेल तो मिलदी ऐ, कन्नै डंडी सिर्फ उत्थै लटकी रैंह्दी ऐ, पूरी तरह लता पर आश्रत। एही विनम्रता होंदी ऐ, एही आश्रत होना ऐ दूजेआं पर। किन्नी पछाणी सकदे हन कि अज्ज साकी दुनिया च जेह्ड़ी समस्यावां हन, ओह्दा कारण एह् आत्मनिर्भर लौकिक रवैया ऐ। ओह् दुनिया दी सब तो बड्डी समस्या ऐ। में लक्ख कोशिश करने पर समझी निं पांदी। लोक कैंह् प्रभु तो छुटकारा पाना चांह्दे हन, में इकदम निं समझी पांदी। पर मेरे विचार तो में जानदी आं, कि'यां कि ओह् अपने घमंड च सोचदे हन कि ओह् आपूं अपना जीवन चलाई सकदे हन, कन्नै एह् कि उन्हां गी कुसै मार्गदर्शन दी लोड़ नेईं ऐ जां फिर कंट्रोल दी। उन्हां गी सिर्फ अपना जीवन आपूं चलाने दे रिजल्ट गी दिक्खने दी लोड़ ऐ। तां उं'दे अग्गें तौले ही साफ होई जंदा ऐ कि ओह् उस च कामयाब नेईं होए दे हन। साकी दुनिया दी समस्यावां गी समझने आस्तै एक्सपर्ट दल दी जरूरत कैं ऐ? ओह्दा साफ कारण ऐ, प्रभु तो छुटकारा पाने दी कोशिश बंद करो। ओह् कुत्थै निं जाने आह्ले। ओह् कुत्थै नेईं जाने आह्ले हन। ओह् इत्थै ही रैह्ने आह्ले हन, हमेशा असां कन्नै। प्रभु तो छुटकारा पान दी कोशिश बिल्कुल ना करो। आमीन। लोकी बस अपना कंट्रोल चांह्दे हन। ओह् निं चांह्दे कि कोई उन्हां गी दस्से कि उन्हां गी केह् करना ऐ। में जानदी आं कि उस अड़ियल रवैये दा जेह्ड़ा काफी वक्त तो चले करदा हा, इक कारण एह् ऐ कि काफी लोकां कन्नै अतीत च बुरा बर्ताव होआ ऐ, कन्नै उं'दे अफसरां ने उं'दे कन्नै स्हेई बर्ताव निं कीता हा। इस आस्तै ओह् इस हालत च आए हन जित्थै ओह् कोई कंट्रोल निं चांह्दे। में समझदी आं कि ओह् इक मुश्किल ऐ, पर असां अपने अतीत दे दर्द गी इक ब्हान्ना निं बनदे देई सकदे स्थाई रूपे तो प्रभु दी इजाजत निं मनन दा। मेरे प्यो ने मेरा शोशन कीता हा, कन्नै मेरा आदमी आस्तै इक रुख हा जिस तो मिगी छुटकारा नेईं। मेरा एहो जेहा रुख हा कि कोई आदमी मिगी निं दसगा कि मिगी केह् करना चाहिदा ऐ। पर इक गल्ल दस्सां, उस रुखे कन्नै मेरे आस्तै नामुमकिन हा इक चंगा दैवी ब्याहता रिश्ता बनाना। Good morning. में गलाया, मेरे आस्तै उस रुख कन्नै नामुमकिन हा इक खरा दैवी रिश्ता बनाना। प्रभु ने मर्दां कन्नै जनानियां गी एहो जेहा बनाया ऐ कि ओह् मिली के कम्म करन इक दल दी तरह। जनानियां गी मर्दां दे पैरां दे तलुआं चों निं कड्ढेआ ऐ, उन्हां गी कड्ढेआ गेआ ऐ उसदी बगल तो, कैंकि उसदे कन्नै रैह्न, उसदी गुलाम निं। पर फिर बी हर चीज व्यवस्थित होना जरूरी ऐ। प्रभु सिर्फ असां पर कंट्रोल करने आस्तै असां पर हक निं जतांदे। तिकड़ी च बी इक समस्या ऐ, प्यो, पुत्तर, सुच्ची रूह। सुच्ची रूह जेह्ड़ा बी करदी ऐ, ओह् पुत्तर दी महिमा आस्तै होंदा ऐ। पुत्तर जेह्ड़ा बी करदा ऐ, प्यो दी महिमा आस्तै करदा ऐ। कन्नै फिरी उसदे रुख दे कारण प्यो ध्यान रखदे हन हर चीज दा, कन्नै ओह् सब इक्को ही महिमा पांदे हन। ताकि एह् सिक्खना चाहिदा ऐ कि सारे लोक इक्को ही तरह दे निं होंदे हन। मेरे कन्नै केई आदमियां ने बुरा बर्ताव कीता हा, जिसगी में उस पर निकालने दी कोशश कीती, जेह्ड़ा मेरे कन्नै चंगा बर्ताव करे करदा हा। असां अक्सर एहो जेहा करदे हन, असां कुसै होर तो उसदी भरपाई करान दी कोशश करदे आं, जेह्ड़ा अतीत च कुसै साढ़े कन्नै कीता होंदा ऐ। कन्नै ओह् लोक समझी निं पांदे साढ़ी केह् समस्या ऐ, कि'यां कि ओह् सिर्फ असां कन्नै प्यार करदे हन, कन्नै खरा रिश्ता बनाने दी कोशश करे करदे हन। इस आस्तै अपने अतीत गी बागी बनने दे ब्हाने जि'यां इस्तेमाल करना बंद करो। में समझदी आं कि असां सारे बेचैन होने तो डरदे आं, कन्नै में वादा निं करी सकदी कि तुसां कदें बेचैन निं होग। में वादा निं करदी तुस ज्यादा समर्पत होंग तां कोई तुं'दे ने बुरा बर्ताव निं करंग, तुसां गी इस्तेमाल निं करंग, पर में वादा करी सकदी आं कि प्रभु तुं'दे गी इंसाफ दिलांगे, ओह् तुं'दे नुकसान दी भरपाई करंग। कन्नै जे तुस प्रभु च यकीन बनाए रखंग, कोई बी ज्यादा वक्त तुसां कन्नै बुरा बर्ताव करियै बची निं सकदा। प्रभु तुसां गी दुगना इनाम देंगे। आमीन। यीशु गलाया कि ओह् कदें अपनी मर्जी कन्नै आत्मनिर्भरता तो कुछ निं करदे। आओ यूहन्ना 5:30 दिक्खिए, कि'यां कि ओह् काफी सोह्ना ऐ। एह् प्रभु, मिगी याद ऐ, मिगी किन्ने वक्त तक इस वचन गी दिक्खना पेआ हा, जिसलै में जरा जेही विनम्र बनन दी कोशिश करे करदी ही, काफी कोशिश करे करदी ही अफसर दे गुलाम होने दी, कन्नै नस्सी के अपनी मनमानी ना करन दी। कि कुसै होर गी कदें नस्सी के अपनी मनमानी करन दा लालच होया ऐ? में चांह्दी आं कि तुसां विस्तृत बाइबल दे यूहन्ना 5:30 दे अलावा अक्खरां गी पर्दे पर दिक्खो। यीशु गलाया, "में आपूं कुछ निं करी सकदा अजादी कन्नै अपनी मर्जी तो, बल्कि ओहो जेहा, जेहो जेहा प्रभु मिगी सखांदे हन, कन्नै ओह् मिगी जि'यां निर्देश दिंदे हन, जि'यां सुनदा हां, ओहो जेहा इंसाफ करदा हां। में ओहो जेहा फैसला करदा हां जि'यां मिगी हुक्म मिलदा ऐ, कन्नै मेरा इंसाफ स्हेई ऐ, कि'यां कि हुन एह् सुनो, कि'यां कि में अपना मर्जी नेईं चांह्दा, मेरी एहो जेही जि'यां कुछ बी करने दी मर्जी नेईं ऐ जेह्ड़ा मिगी खरा लगदा ऐ, जेह्ड़ा मेरा आपूं दा मकसद ऐ, पर अपने भेजने आह्ले दी मर्जी चांह्दा हां।" इत्थै कोई होर ऐ जिसगी शायद अगले 5 सालां तक हर सवेरे एह् पढ़न दी लोड़ ऐ? में गलाया, इत्थै कोई ऐ जिसी शायद अगले 5 सालां तक सवेरे पढ़न दी लोड़ ऐ इसी? आमीन। इक नम्र बंदा चौकन्ना रैंह्दा ऐ कि कुत्थै ओह् दूजे लोकां गी चोट ना पजाए। ओह् कठोर, तेज, दबाऽ पाने आह्ला कन्नै जालम निं हुंदा, बल्कि कोमल, दीन, नम्र कन्नै शांत हुंदा ऐ। उन्हां गल्लां तो सिक्खो जेह्ड़ियां तुं'दे कन्नै होइयां न कि तुसां गी दूजेआं कन्नै कैं निं करना चाहिदा ऐ। में अपने जीवन च अपने कन्नै बुरा बर्ताव करने आह्ले अफसर दे अधीन रेही के कुछ म्हान गल्लां सिक्खियां। उस वक्त मिगी उन्हां तो नफरत हुंदी ही, पर मेरे विचार तो उन्नी ओहो जेहा मनुक्ख बनने आस्तै मेरी मदद कीती जि'यां में हुन हा, कि'यां कि मी लोकां कन्नै बुरा बर्ताव करने दे बारे च श्रद्धा आह्ला डर हा। जे में लोकां कन्नै बुरा बर्ताव करदी आं, तां उसदा कारण एह् ऐ कि मिगी कोई भ्रम हुंदा ऐ, कन्नै में जानी निं पांदी कि में ओह् कैं करे करदी आं। में जानदी आं कि असां जानी बुज्झी के लोकां गी चोट पुजाई के उम्मीद निं करी सकदे कि साढ़े जीवना पर प्रभु दा अभिषेक कन्नै कृपा होए। साकी लोकां कन्नै अपने बर्ताव दे बारे च ज्यादा चौकन्ना रैह्ना चाहिदा ऐ। साकी शायद ओह् बीज ज्यादा लगाने चाहिदे हैं जिसदी असां फसल चांह्दे हन। साकी लोकां कन्नै अपने बर्ताव दे बारे च ज्यादा चौकन्ना रैह्ना चाहिदा ऐ। साकी जो पाना ऐ, ओहो जेहा बोना चाहिदा ऐ, है ना? आमीन। यीशु गलाया, "में जालिम नेईं आं, कठोर नेईं आं, तेज नेईं आं, दबाऽ पाने आह्ला बी नेईं आं।" पिछले हफ्ते इक दिन मेरे डेव कन्नै जरा जेही अनबन होई। जानदे ओ, बाकी ब्याहता जोड़ेआं दी तरह असां दोवां च बी एहो जिहियां आदतां न जिस तों इक दूजे गी चिड़ हुंदी ऐ। ओह् अपनी इक परेशान करने आह्ली आदत कन्नै मेरे कन्नै आए, कन्नै मेरे कल्ले रैह्न दी मर्जी ही। में अपने बैड पर लेटी ही, कन्नै में काफी आराम तो ही, कन्नै कुछ दिक्खे दी ही जिसलै ओह् उत्थै आए। कन्नै ओह् मेरे कन्नै समें गुजारने आस्तै बेही गे। कन्नै उन्हां शुरू करी दित्ती अपनी इक, ओह् इक एहो जेहा कम्म ऐ जेह्ड़ा ओह् कन्नै ओह्दा डॉगी करदा ऐ, जिस तो मिगी काफी चिड़ हुंदी ऐ। इस आस्तै में गलाया कि "केह् तुस इत्थों एहो जेहा करना बंद करगे?" तां उन्हां गलाया, "कैं, तुसां गी इस तो इन्नी परेशानी क्यों ऐ?" में गलाया, "तुं'दी गी परवाह निं ऐ कि कुसै होर गी कोई परेशानी होए करदी ऐ? जिल्ले तक कि तुसां गी आराम ऐ।" इस आस्तै ओह् उट्ठी गे कन्नै गलाया, "स्हेई ऐ, में दूजे कमरे च चला जंदा हां, मिगी इत्थै रुकने दी लोड़ नेईं ऐ।" जिस पल तो ओह् उत्थै उट्ठी के गए, मिगी बुरा लग्गेआ कन्नै में सोचेआ, मिगी मूंह बंद रक्खना चाहिदा हा। इस आस्तै कि तुसां च कोई सोचदा ऐ कि मिगी अपना मूंह बंद रक्खना चाहिदा ऐ? इस आस्तै में कुछ मिंटां तक इंतजार कीता कन्नै में कुछ मिंटां दे इंतजार दे बाद सोचेआ, चंगा होग जे में जाई के माफी मंगी लेआं, कि'यां कि में इक गल्ल सिक्खी ऐ कि जेह्ड़ी अज्ज में तुसें गी दस्सने आह्ली आं कि ओह् ऐ कि विनम्र मनुक्ख हमेशा शांति कायम करदा ऐ। जे तुसां च जरा जी बी विनम्रता ऐ, तां तुस हमेशा जरूरत तो ज्यादा कोशिश करगे दूजे बंदे कन्नै शांति बनाए रक्खन दी। उस च चाहे जेह्दा बी दोश होए, तुसां जाई के शांति कायम करंग। इस आस्तै में उत्थै गेई कन्नै सोचेआ कि करना मुश्किल होंग, कि ओह् गुस्से च होंग, कन्नै फिरी खरी खोटी सुनांग, जां एह् आसान निं होंग, पर फिरी बी में गलाया, दिक्खो, प्लीज, मिगी माफ करी देओ, में तुं'दा दिल दुखाया ऐ। में जानदी आं कि में उत्थै मतलबी बने करदी हां। ओह् बड़े उदार हे। उ'नें गलाया, "कोई गल्ल निं, में समझदा आं।" में सोचेआ, "शुक्रिया प्रभु।" फिर में अपने सोने आस्तै चली गेई, कन्नै मिगी काफी खरा मसूस होआ। में निं जानदी ही कि ओह् समझे हे जां नेईं, मिगी इसदी परवाह निं ही, पर उन्हां मिगी गलाया कि ओह् समझदे हन। आमीन। केई बारी साढ़े आस्तै जरा खरा होंदा ऐ कि लोकां गी गलाना कि असां उं'दी सनक समझदे आं, चाहे असां ना समझिए, साकी गलाना चाहिदा ऐ, "कोई गल्ल निं, में समझदी आं।" इसदा कारण हार्मोन दी गड़बड़ी होई सकदी ऐ, पर कोई गल्ल निं। इक नम्र मनुक्ख चकन्ना रैंह्दा ऐ कि ओह् दूजे लोकां कन्नै किहो जेहा बर्ताव करदा ऐ। बाइबल च गलतियां 6 च लिखेआ ऐ कि साकी कमजोरां दी कमजोरियां दे प्रति सैह्नशील होना चाहिदा ऐ। केह् तुसां इसदा मतलब जानदे ओ? साकी कुछ सैह्न करना चाहिदा ऐ। कैं? इसदा कारण जानदे ओ? तुसां च बी कुछ गल्लां हन जिन्हां गी लोकां गी सैह्न करना पौंदा होगा। मिगी इस पर यकीन निं होंदा। इसदा कारण एह् ऐ कि साकी ओह् नेईं दिखदा। मिगी याद ऐ, में कि'यां डेव गी बदलने आस्तै प्रार्थना करदी ही। जिसलै में प्रार्थना दी ताकत दे बारे च जानेआ कि में डेव पर ओह् अजमाया, मेरा मतलब, में प्रार्थना करदी ही जोर-जोर कन्नै, में जोर तो फर्श पर मुक्के मारदी ही, जिसलै में सिर झुकाइयै प्रार्थना करदी होंदी ही, "हे प्रभु, डेव गी बदलना होग।" इक दिन में प्रभु गी एह् गलांदे सुनेआ, "डेव गलत निं हन।" में सोचेआ, "तां कु'न ऐ? बस असां दोए तां हन, कन्नै में होई निं सकदी।" घमंड दा असां पर असर जानदे ओ? असां गी दूजेआं दे दोश दखाई दिंदे हन, कन्नै असां इकदम उं'दी बुराई बी करदे आं, पर साकी कदें अपना कोई दोश निं लभदा कि अस बी गलत होई सकदे हन। है ना? में वधिया प्रचार करे करदी आं ना? बाइबल च इफिसियो 4:2 च लिखेआ ऐ कि विनम्र लोकां पर परिपूर्ण होने आस्तै दबाव निं पांदे, ओह् इक दूजे गी समझदे हन। मिगी याद ऐ, केई साल पैह्ले प्रभु ने मिगी गलाया हा, "जायज तुसां च कमजोरियां होन दी इजाजत ऐ।" में सोचेआ, "वाह प्रभु, इस तो खरा केह् होंग?" एहो जेहा निं ऐ कि प्रभु निं चांह्दे कि असां अपनी कमजोरियां पर जित्त हासल करिए, पर एह् जरूरी ऐ कि हर इक बंदे च कुछ कमजोरियां होंदियां हन, जिन्हां कन्नै उन्हां गी निपटना पौंदा ऐ। तुसां गी उन्हां दे आस्तै प्रभु दा एहसान मन्नना चाहिदा ऐ, कि'यां कि ओही इक चीज ऐ जिन्हां कन्नै तुसां गी विनम्र रक्खने दी उम्मीद करी सकदे हन। इक विनम्र मनुक्ख अपनी काबिलियत आस्तै प्रभु दा एहसानमंद कन्नै अपनी कमजोरियां च प्रभु पर यकीन करदा ऐ। इक विनम्र मनुक्ख डरदा निं ऐ अपनी कमजोरियां गी पछाणने च, कन्नै ओह् उन्हां गी दूजे लोकां गी दस्सने तो बी निं डरदा। तुसां गी गवाही हमेशा इस बारे निं होनी चाहिदी ऐ कि तुसां कि'यां हर चीज तो जित्त हासल कीती ऐ। तुं'दी गवाही दा इक हिस्सा ओह् चीज होनी चाहिदी ऐ जिन्हां कन्नै तुसां हाल्ले निपटे करदे ओ, कन्नै जित्तने दी कोशश करे करदे ओ। कि'यां कि तां ही तां लोक तुसां कन्नै सैह्ज होई सकदे हन, कन्नै दिल खोह्ल्ली के गल्ल करी सकदे हन। मिगी कुसै एहो जेह् तो प्रचार सुनना पसंद निं ऐ, मिगी कदें कुछ निं दसदे जेह्ड़े सिवाए अपनी कामयाबियां दे। मिगी खुशी ऐ कि तुसां जित्त हासल कीती ऐ, पर मिगी दस्सो कि तुसां ओह् कि'यां कीती। मिगी दस्सो कि'यां तुसां अपने पाने आस्तै किन्ना वक्त लग्गेआ। मिगी दस्सो कि उस दौरान तुसां गी किन्नियां परेशानियां होइयां। पौलुस दी कमजोरी दे बारे च काफी शोर मचेआ हा वर्ड एंड फेथ आह्लेआं च। पौलुस दी इक कमजोरी ही, कन्नै कुछ लोक गलांदे हे कि ओह् बमारी निं ही, कि'यां कि असल च ओह् कोई होर ही चीज ही। सच्च आखां, मिगी इसदी फिकर निं ही कि ओह् केह् ही। मेरे विचार कन्नै असां बैह्स करने च असली गल्ल भुल्ली जंदे हन। मिगी ओह् शरीर च इक कंडे दी तरह दिक्खी गेई। पौलुस ने गलाया, "में तिन्न बारी प्रभु कन्नै दरखास्त कीती कि ओह् मिगी उस थों आजादी दिलान, पर उन्हां ने नेईं दित्ती, बल्कि एह् गलाया कि मेरा अनुग्रह काफी ऐ तुसां गी इक तकलीफ दी बहादुरी कन्नै सैह्न करने दे काबिल बनाने आस्तै।" पौलुस ने गलाया कि उसगी ओह् कमजोरी दित्ती गेई ऐ, कैंह् ओह् ज्यादा घमंडी ना बनी जाए। उस म्हान ज्ञान दे कारण जेह्ड़ा प्रभु उन्हां गी दित्ता हा, प्रभु पौलुस गी म्हान तरीके कन्नै इस्तेमाल करे करदे हे। ओह् पौलुस गी एहो जे हैरानजनक चीजां दिखाए करदे हे कि उन्हां गी पौलुस च शामल करनी पेई कुछ जरा जियां कमजोरियां, कुछ एहो जियां चीजां जिन्हां तो पौलुस गी समस्या ही, कुछ एहो जियां गल्लां जिन्हां कन्नै पौलुस स्हेई तरीके तो निपटी निं पाए हे। उन्हां गी सिर्फ याद दिलाने आस्तै कि उं'दा इक मनुक्खां आह्ला पक्ष बी हा, कन्नै केह् उं'दे जरिए बड़ी म्हान गल्लां होए करदी ही। प्रभु करे करदे हे, ओह् आपूं निं करे करदे हे, ओह् उन्हां गी एह् दस्से करदे हे। आमीन। सो मेरे अंदर कमजोरियां ही, केई कमजोरियां हन, जि'यां मेरे अंदर बेचैन होने दी आदत ऐ। मेरे विचार कन्नै केई मार्गदर्शक एहो जे हुंदे हन। असां चांह्दे हन कि सब स्हेई होए, जिसलै असां ओह् चांह्दे आं, जिस तरह असां चाह्न्ने आं, साढ़े गलाने दे 5 मिंट दे बाद ही में कामयाब बी होई, कन्नै मिगी होर बी कामयाबी पानी ऐ, पर मिगी हमेशा एहो जे लोकां कन्नै अधीर होने दे लालच दा विरोध करना पौंदा ऐ, जेह्ड़े ओहो जे कम्म निं करदे, जेहो जेहा मिगी पसंद ऐ। पर ध्यान देओ, में उं'दे कारण आपूं तो नफरत निं करदी। मिगी तुसें गी ओह् दस्सने च तकलीफ निं होए करदी। मिगी ओह् बस एह् याद दिलाने आस्तै कि में प्रभु दी जरूरत ऐ मिगी, मेरे जीवन च। आमीन। डेव ने में ज्यादातर अपनी शुरुआती दे दिनां च गल्लां करदे हन, सेवकाई दे शुरुआती दिनां दी, जिसलै असां एहो जे इक वैन चलांदे हे जिदे टायर घिस्से होए हे, कन्नै उन्हां पर जंग लग्गेआ होआ हा। असां सखाने आस्तै जंदे हे, कन्नै साढ़े अल होटल च रुकने आस्तै पैसे निं हुंदे हे। असां लौटदे होए जिन्ना दूर तक मुमकिन हुंदा गड्डी चलांदे हे, उसदे बाद कुसै फास्ट फूड रेस्तरां दी पार्किंग च खड़ी करी दिंदे हे, कैंह् कि डेव कुछ देर सोई सकन, कन्नै असां घर पुज्जी सकिए। असां इक दिन कुछ फोटोज दिक्खियां जेह्ड़ियां काफियां पुरानियां हियां। इक फोटो दिक्खी जिस च डेव कन्नै में इक, कन्नै इक मनुक्ख हा जेह्ड़ा साढ़ा पूरा बैंड हा। मेरा मतलब, ओह् गांदा हा, कन्नै इक वक्त पर ही गिटार कन्नै पियानो बजांदा हा, कन्नै अपने पैरां कन्नै ड्रम मशीन बजांदा हा। सच गलांदी आं, ओह् अनोखा सीन हुंदा हा। साढ़ी सेवकाई दी शुरुआत साढ़ी बैठक दे फर्श पर 25 लोकां कन्नै होई, जिन्हां गी असां सखांदे हे 5 साल्लां तक। ओह्दे बाद उं'दे अलावा इक होर बाइबल स्टडी करान लग्गे। ओह्दे बाद में कुसै होर आस्तै कम्म करने गेई, जेह्ड़ा में 5 साल्लां तक कीता। जानदे ओ, तुसां अफसर बनने दे काबिल निं हुंदे जिल्ले तक तुसां अधीन रैह्ना निं सिखदे। काफी लोकां दी अफसर दे अधीन रैह्ना निं आंदा, क्योंकि ओह् अफसर बनना चांह्दे हन, ओह् सिर्फ बास बनना चांह्दे हन। तुसां गी शायद ओह् जगह पसंद निं जित्थै तुसां इस बेल्ले ओ, पर शायद ओह् तुसां दे होने आस्तै सब तों वधिया जगह ऐ। तुसां दी शायद हल्ले उस जगह तक तरक्की निं होई जित्थै तुसां होना चांह्दे ओ, पर ध्यान देओ, जिल्ले प्रभु तुसां गी तरक्की देने आस्तै त्यार होंग, तां ओह् तुं'दे गी तरक्की देंग। ओह् नेईं दिंदे हन, तां तुआकी प्रभु दा एहसान मन्नना चाहिदा ऐ कि तुसां हल्ले बी उत्थै हन जित्थै प्रभु तुं'दे उप्पर कम्म करे करदे हन। तां तक तुस लोकां कन्नै स्हेई बर्ताव करना सिक्खी लो। मिगी यकीन ऐ, विनम्र मनुक्ख तौले ही माफ करदा ऐ, नराज निं हुंदा, कन्नै आनंद कन्नै प्रभु दे इंसाफ दा इंतजार करदा ऐ। में फिरी गलांगी, विनम्र मनुक्ख छेती माफ करदा ऐ। मेरे ख्याल ने असल च जिसलै अस माफ निं करदे, घमंड दा दिखावा करदे हन अस। आउच, आउच। में गलाया, मेरे विचार ने जिसलै अस माफ निं करदे, हां, तुसां निं जानदे मेरे कन्नै केह् कीता ऐ। रुको, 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 रुको। तुस प्रभु कन्नै केह् कीता ऐ? तुस निं जानदे उ'न्नै किन्नी बारी ओही कम्म कीता ऐ, बार-बार ओही कीता ऐ। ओ, रुको। तुसें किन्नी बारी ओही कम्म कीता ऐ, कन्नै प्रभु गी उं'दे आस्तै तुसें गी माफ करना पेआ ऐ, फिरी, फिरी, फिरी। दिक्खो, ओह् साकी कुसै होर आस्तै एहो जेहा कुछ करन की निं गलाए करदे, जेह्ड़ा ओह् आपूं साढ़े आस्तै करने गी त्यार निं हन। मत्ती 18 गी पूरी क्हानी उस बंदे दे बारे च जेह्ड़ा कर्जदार हा, कन्नै ओह् कर्जा चुकाई निं सकदा हा, इस आस्तै उसदे मालक ने उसी माफ करी दित्ता, कन्नै ओह् बाह्र जाई के 20 रपेइयां आस्तै कुसै दा गला दबाने दी कोशश कीती। प्रभु निं चांह्दे कि अस इस तरह बनिए। विनम्र मनुक्ख गलांदा ऐ कि जे प्रभु दी कृपा ना हुंदी तां मेरा बुरा हाल हुंदा। विनम्र मनुक्ख गलांदा ऐ कि मिगी तुसें गी माफ करने च कोई परेशानी निं, कि'यां कि मिगी आपूं गी केई तरह दियां समस्यावां न। अस शायद कुसै होर कन्नै इकदम ओह् निं करदे जेह्ड़ा कुसै होर ने साढ़े कन्नै कीता हुंदा, पर एह् जरूरी ऐ कि साकी तौले माफ करना चाहिदा ऐ, एह् समझदे होए कि प्रभु साढ़े जीवन च रोज साकी किन्नी बारी माफ करदे हन। प्रभु दी माफी, प्रभु दी दया, प्रभु दा धीरज, प्रभु दी सैह्नशीलता दुनिया दी सब तों सोह्नी चीज ऐ। ओह् साकी आनंद कन्नै, शांति कन्नै रैह्न दे काबल बनांदियां हन। कन अस अपना जीवन उसदी वजह कन्नै चंगी तरह कन्नै जी सकदे हन। आमीन। उं'दी दया हर दिन नौई हुंदी ऐ। सूरज गी अपने गुस्से च डुब्बने निं देओ। शैतान आस्तै उस तरीके दा दरवाजा ना खोलो। पर मिगी मसूस हुंदा ऐ, असां पैह्लें ही मसूस होने दे बारे च गल्ल करी चुके आं। असां उं'दे बारे च कुछ होर गल्लां करंग। तुस अपनी भावनावां मताबक निं जी सकदे। साकी ओह् करना चाहिदा ऐ जेह्ड़ा वचन च लिखेआ ऐ। पर मिगी मसूस हुंदा ऐ, पर मिगी मसूस हुंदा ऐ। आओ कुलुसियां 3:13 दिक्खो, नम्रता कन्नै सैह्नशीलता धारण करी लेओ, कन्नै जे कुसै गी कुसै पर दोश देने दा कोई कारण होए, तां इक दूजे गी सही लो, कन्नै इक दूजे दे पाप माफ करो। जेहो जे प्रभु ने तुं'दे पाप माफ कीते हन, ओहो जे तुसां बी करो। अपने गी बेकसूर साबत करने आस्तै प्रभु पर यकीन करो। जे कोई तुसां कन्नै बुरा बर्ताव करे, तां सब तों वधिया कम्म ऐ जेह्ड़ा तुस करी सकदे ओ, ओह् ऐ उन्हां गी माफ करना। में एह् निं गलाया करदी कि लोकां गी अपना शोशन करन देओ, मेरा ओह् मतलब इकदम निं ऐ। बाइबल साकी साढ़े दुश्मनां आस्तै प्रार्थना करने आस्तै गलांदी ऐ, अपना शोशन करने, बुरा बर्ताव करने आह्लेआं कन्नै भलाई करो। दूजे अक्खरां च, जे दफ्तर च कुसै ने तुसां दे बारे च झूठ बोली के ओह् तरक्की पाई ऐ, जिस च तुसां उम्मीद करे करदे हे, ओह्दे बाद तुसां गी पता चलदा ऐ कि उं'दी गड्डी खराब होई गेई, कन्नै ओह् बस दफ्तर च ही रेही जंदे हन, शतान दे मुंहै पर मुक्का मारने आस्तै। तुसां सब तों वधिया एह् खरा करी सकदे ओ कि उन्हां गी हर सवेरे अपने कन्नै आने दा प्रस्ताव रक्खी सकदे ओ। तुस उन्हां कन्नै उत्साहित नेईं जिन्ना तुसां गी होना चाहिदा ऐ, पर ओह् मेरे घरै आह्ले निं रैंह्दे। मिगी ओह् करने आस्तै खास कोशश करनी पौंग। विनम्र मनुक्ख शांति कायम करने आह्ले होंदे हन। मत्ती 5:9 दे मताबक, महान हन ओह् जेह्ड़े मेल कराने आह्ले हन। आमीन। प्रभु दी औलाद निं, प्रभु दे पुत्तर। जिसलै तुस अपने गी विनम्र करने आस्तै त्यार होंदे ओ, जिसलै तुस शांति बनाए रक्खने आस्तै हालातां दे मताबक तालमेल करने आस्तै त्यार होंदे ओ, ओह् परिपक्वता होंदी ऐ। मिगी ओह् सिक्खने आस्तै काफी वक्त लग्गेआ। आओ दिक्खो फिलिप्पियो 2:5, तां मेरा एह् नंद पूरा करो, कन्नै इक मन, कन्नै इक्को ही प्यार, इक्को ही चित्त कन्नै, कन्नै इक्को ही मानस रक्खो। विरोध जां झूठी तारीफ आस्तै कुछ बी ना करो, पर दीनता कन्नै इक दूजे गी अपने तो खरा समझो। इसदा मतलब एह् नेईं कि तुसां गी अपने गी नीच समझना चाहिदा ऐ, बल्कि एह् कि तुसां गी दूजे लोकां दे बारे च खरी राय रक्खनी चाहिदी ऐ। हर इक अपने ही फायदे दी ना, बल्कि दूजें दे फायदे दी बी फिकर करो। साकी इक दूए दी परवाह करनी चाहिदी ऐ। जेहो जेहा मसीह यीशु दा सुभाव हा, ओहो जेहा ही तुंदा बी होना चाहिदा ऐ। नम्रता च उन्हां गी अपनी मिसाल बनाओ। विनम्र मनुक्ख अपने गी जरूरत तो ज्यादा श्रेष्ठ निं समझदे। ओह् इस बारे च चकन्ने रैंह्दे हन कि ओह् अपने मनै च अपने बारे च किहो जेहा सोचदे हन। रोमियो 12 च एह् गलाया गेआ ऐ कि इस दुनिया दी तरह ना बनो, बल्कि तुंदी अकल दे बदली जाने पर तुसां बी बदली जाओ। उसदे बाद गलाया ऐ कि जेहो जेहा समझना चाहिदा ऐ, उस तो बधी के कोई बी अप्पू गी ना समझे। प्रभु ने हर इक गी मात्रा दे हिसाब कन्नै अनुग्रह जां आशीष दित्ती होई ऐ। ओहो जेहा ही अकलमंदी दे मताबक अपने गी समझो। ओह्दे बाद इस बारे च चर्चा ऐ कि कि'यां लग-लग लोकां च लग-लग काबलियतां होंदियां हन, कन्नै ओह् प्रभु द्वारा दित्तियां काबलियत दे मताबक लग-लग कम्म करी सकदे हन। असां एह् सबक सिक्खी लैंदे हन, प्रभु साकी इक नेईं तां दूजे तरीके कन्नै सखाई दिंदे हन। तुसां गी अपने गी जानने दी लोड़ ऐ, कन्नै उन्हां काबलियतां आस्तै खुश होना चाहिदा ऐ जेह्ड़ी प्रभु ने तुसां गी दित्तियां हन, कन्नै तुसां गी कदें कुसै होर दी काबलियत तो जलन निं करनी चाहिदी, ना ही तुसां गी उं'दे कन्नै मुकाबला जां तुलना करनी चाहिदी ऐ। प्रभु तुसां दे जरिए जेहो जे बी कम्म करगे, ओह् तुसां दे जरिए ओहो जे कम्म निं करगे जेहो जे कुसै होर दे जरिए करदे हन। मिगी यकीन ऐ कि असां घमंड दे कारण उस कन्नै संतुश्ट निं होंदे जेह्ड़ा प्रभु ने साकी दित्ता होंदा ऐ। कन्नै जिसलै साकी मसूस होंदा ऐ कि साकी ओह् करना चाहिदा ऐ जेह्ड़ा कोई होर करे करदा ऐ, उं'दी तरह बनना चाहिदा ऐ, उं'दी तरह दिक्खना चाहिदा ऐ, साढ़े अल ओह् होना चाहिदा ऐ जेह्ड़ा उं'दे अल ऐ, साकी कदें सच्चा आनंद निं मिली सकदा जिसले तक कि असां इक दूजे गी प्रभावित करने दी लोड़ तो आजाद निं होंदे हन, कन्नै ओहो जेह् निं रैंह्दे जेहो जेह् कि असां हन। विनम्रता कन्नै, सोह्नेपन कन्नै प्रभु दे अग्गें ओह्दे आस्तै शुक्रिया निं करदे जेह्ड़ा असां करी सकदे हां, कन्नै यकीन करदे होए जेह्ड़ा अस नेईं करी सकदे। आमीन। आपूं गी प्रभु दे ताकतवर हत्थां दे अग्गें रक्खो। आपूं गी उस तो बधी के ना समझो। में मन्ननी आं कि विनम्रता असल च इक एहो जेही सोह्नी चीज ऐ, ओह् सब तो जरूरी गुण ऐ जिसगी साकी तुप्पना चाहिदा ऐ। विनम्रता दी केई नशानियां होंदियां हन, कन्नै उन्हां चों इक ऐ प्रभु पर भरोसा करना। जिसलै अस प्रभु पर यकीन करदे हन कन्नै अपनी समस्यां हल करन दी कोशश नेईं करदे, तां ओह् विनम्रता दी निशानी होंदी ऐ। मिगी यकीन ऐ कि इसदे अलावा विनम्र मनुक्ख हमेशा प्रभु दा एहसानमंद होंदा ऐ, अपनी काबलियत आस्तै, उन्हां चीजां आस्तै जेह्ड़ा ओह् करी सकदे हन। कन्नै ओह् प्रभु तो अपनी कमजोरियां दा ध्यान रक्खने आस्तै यकीन करदे हन। असां चांह्दे आं कि तुसां अप्पू गी मसीह च पछानो, कैंह् कि तुसां हमेशा कुछ साबत करने दी कोशश नेईं करदे र'वो। जिसलै असां हमेशा लोकां अग्गें कुछ साबत करने दी कोशश करदे आं, तां असां च घमंड दी भावना होई जंदी ऐ। पर वधिया होंदा ऐ जीवन दा नंद लैना। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।